असो घूमे के तमनोबा सैया बेतिया नमे के असो घूमे के तमनोबा सैया बेतिया नमे के नवरात के चली साथ के नवरात के चली साथ के संगे ले ली मम्मी के असो घूमे के तमनोबा सैया बेतिया नमी के असो घूमे के तमनोबा सैया बेतिया नमी के नवरात के चली साथ के हो नवरात के चली साथ के संगे ले ली मम्मी के असो घूमे के तमनोबा सैया बेतिया नमी के घरवा से गईली बड़की जेठानी रौरा चली जी मांगली पैसा घर से पैसा जेब में धली जी गौवा से जात बाटे मुखिया के गाड़ी हाली चली ना चली ना घरवा से गईली बड़की जेठानी रौरा चली जी मांगली पैसा घर से पैसा जेब में धली जी कौआ से जात बाटे मुखिया के गाड़ी हाली चली ना चली ना मन बड़ी करता धीर नहीं धरता जन करी कमी के असो घूमे के तमनोबा सैया बेतिया नमी के असो घूमे के तमनोबा सैया बेतिया नमी के भइल बहाला सगरो मोहाला सैया मेला में कहीं बेचाता बुनिया जिलेबी कहीं ठेला में हाजरी लगवले बाटे पुनीत जाग रहता में भइल बहाला सगरो मुहाला सैया मेला में कहीं बेचाता बुनिया जिलेबी कहीं ठेला में हाजरी लगवले बाटे पुनीत जाग रहता में अभिषेक अकेला जी करी झमेला जी बानी पगड़िया के असो घूमे के तमनोबा सैया बेतिया नमी के असो घूमे के तमनोबा सैया बेतिया नमी के SBFD Recording Studio, Nepal।